प्रकदाजम पशुस्तां शिखरे वायुव्या नारण्या ग्राम्यासिते तस्माद्दिगा सर्वोदरिचा सामान्य जिग्निरे चण्डागुंसि जिग्निरे तस्माद् जायत तस्माद् श्वाजयन्त जे केचो भयादतः गावो जिग्निरे तस्मात् जाता जावयः संजज्ञ बराय के प्रोक्षण पुरुषं जातमग्रदा तेन देवाय जत साध्यारे खैष्टजे जत पुरुषं व्यदधो कति दाव्य कल्पेन मुखं किमस्यासित किं बाहो किमूरो पादौ चेते ब्राह्मणस्य मुखमासीत् बाहो राजन्याकृतः ओरो तदस्य जिद्वेषः पृथिव्यां गुं शूद्रो जायत चन्द्रमा मनसो जात शिक्षोः सूर्यो जायत श्रोत्राद्वाश्च प्राणस्य मुखादग्निरजायत नाभ्या आसीदन्तरिक्षकुं शीर्ष्णो द्योः समवर्तता पृथिव्यां भूमिर्दिशा श्रोत्र तथा लोकान् कल्पेन जत्पुरुषेण विखा देवाजग्निमतन्वत वसन्तोऽस्यासि दाजङ्घ्रिक्मज्मा शरदभिः सप्तास्यासन् परिधः स्त्री सप्तसमिधा कृताः देवाजितगन्तनवानापतनं पुरुकं पशुं मजग्नेन जग्निमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यं सन्नतेह नाकम्